दादू मां ख़बर शामिल क्यों था। ब्यूरो चीफ MD मुनीर लाशारी जी रिपोर्ट मुताबिक त मेड़ भरसा प्यारो स्टेशन में पीर रक्षल शाह रेलवाई जे सालियानी उर्स मुबारक जे मौके ते मेलो थियो, जंहिंमें सिंध जो मशहूर पहलवान बख्शल खान उर्फ छेतू कराची में आयल पहलवान लाला गुलाम सैन पठान के बई मलू मारे मैदान खटी सिंध जो नालो रोशन करे छॾियो। याद रहे त लाला गुलाम सैन पठान इंटरनेशनल पहलवान है, जो क़ौमी असेंबली में चैलेंज कयो हो त सिंध जो को भी पहलवान मूसा मलवड़े, पर उन जो चैलेंज अधूरो रहिजी वियो। मेले जी पीरी धमाल ते लाला गुलाम सैन पठान सां पीरियों चक्कर सिंध जो मशहूर पहलवान मेड़ सां ताल्लुक़ रखंदड़ मरहूम मुनीर ड्रखण जे फर्ज़ंद माजिद खान ड्रखण सां मलवड़ियो। उन बई मलू मारे भाड़ी करे छॾियो। ॿी धमाल ते उन जे नंढे भाउ जूनियर बख्शल खान ड्रखण सां मुआद अटकायो। जूनियर बख्शल खान ड्रखण भी लाला गुलाम सैन पठान के बई मलू मारे जीत करे वरती। ॿिन्ही भाइरनि इंटरनेशनल पहलवान लाला पठान के दसे सिंध जो नालो रोशन करे मेड़ वारन के पैगाम दिनू त ड्रखण मेड़ जा मशहूर पहलवान आहिनि, जिन सदाई जीत हासिल करे मेड़ वारन जो ॻाट ऊंचो कयो आहे।